संगवारी मन ला जय जोहार, जय छत्तीसगढ़, जोहार छत्तीसगढ़, छत्तीसगढ़ महतारी की जय। संगवारी हो, हर गांव के युवा संगवारी मन ला भूपेश बघेल हा अपन राज म दरुहा बना दे हे, जेकर वजह से आज दूसर मन गांव म जा जाके चोरी चमारी करत हे और आज युवा संगवारी मन ला बदनाम करत हे। संगवारी हो, हर गांव के जनता मन समझत हे कि युवा मन आज चोरी चमारी करत हे। संगवारी हो, कि वास्तविक म हमर छत्तीसगढ़ के जनता मन चोर होए हे धन परदेसिया मन चोरी करत हे और छत्तीसगढ़िया मन ला बदनाम करत हे। ते एला आप मन ला सबूत के साथ आप मन ला स्पष्टीकरण चुनाव के समय आप मन ला देना हे और आप मन के मत ला सही यूज करके छत्तीसगढ़िया क्रांति सेना ला आप मन ला सपोर्ट करना हे। अब के बार बूढ़ा देव के सरकार बनाना हे 2023 म। कुछ महीना के बाद चुनाव होइया हे संगवारी हो, तो आप मन आज हमर मंदिर हसौद के दीदी मन के ऊपर बलात्कार होइस हे, बहुत बहुत दुख के बात हे संगवारी हो। एला सरकार हा निर्णय सही ढंग से कर नहीं पाइस। अगर सरकार ला एको कनिक शरम रहितिस, त सीधा सीधा जितना बलात्कारी हे, तेमन ला फांसी के सजा देतिस संगवारी हो, और उमन ला ज्यादा होतिस त चौक चौराहे म लान के जनता मन के सामने म ओमन ला ओमन के सजा दिलवातिस संगवारी हो। छत्तीसगढ़ के स्थिति हा, छत्तीसगढ़ के जनता मन भोला भाला होथे कहिके अतना फायदा उठाथे संगवारी हो। छत्तीसगढ़िया मन हमेशा विश्वास करिस कांग्रेस और भाजपा के ऊपर। हमेशा कांग्रेस और भाजपा हा छत्तीसगढ़िया मन ला लूटे के कोशिश करिस और हमेशा लूटत गिस हे। छत्तीसगढ़िया मन के हक अधिकार और जल जंगल जमीन ला भी छीनत हे संगवारी हो। तो आप मन ला लुटाना नहीं है ना, आप मन ला कि आप मन के जमीन ला छिनाना नहीं है। आप मन ला सरकार ला अब संगवारी हो सबक सिखाना है। छत्तीसगढ़ के हक अधिकार ला छिनैया मन ला आप मन ला लूटना है। आप मन के सामने मा अगर आप मन ला कोई भी चुनाव के समय दारू पानी, लुगरा, सांटी, बिछिया, करधन कुछ भी देथे, त संगवारी अपन घर से नहीं देवे हा, वो आपे मन के पैसा ला एकत्र करके रखे हुए हे। और हमेशा संगवारी हो, आप मन जानत हव कि दो नंबर करने वाला व्यक्ति ह हर चीज ला बांटथे, और बांटे के बाद म ओला आप मन के ब्याज सहित वो आप मन करा लूटथे संगवारी हो। तो आप मन ला समझदारी से अब काम करना है और आप मन ला 2023 के विधानसभा चुनाव म आप मन ला सरकार ला कांग्रेस और भाजपा ला छत्तीसगढ़ से खदेड़ना है और अब के बार बूढ़ा देव के सरकार बनाना है। तो संगवारी हो, आप मन समझदारी से आप मन ला काम लेना है और आप मन के हक अधिकार ला आप मन ला जो छीनत हे, ओ मन से आप मन ला लेना है संगवारी हो। तो संगवारी हो, अब के बार बूढ़ा देव सरकार, छत्तीसगढ़ महतारी की जय, जोहार छत्तीसगढ़, जय जवान, जय किसान, वंदे मातरम, जय हिंद, भारत माता की जय, जोहार छत्तीसगढ़।